अपना गुरु महेश्वर सहित के चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। आदि शक्ति माता रानी की चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। कार्तिक गणेश भगवान के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। नंदी महाराज की चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। धरती पर बैठी हूँ, मेरा धरती मैया की चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। चर्चा में साथ देने वाला साहेब भैया साहेब दीदी के चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। सुनू गुरु भाई बहना, एक हलखिन माय बेटी बेटा, ता दीदी का कैलखन कि बेटा बेटी के शादी कर दिलखन। शादी कर दिलखन त बेटी तो चल गलखन ससुरार, आ पुतहू रहलखन अपन ससुरार, तब पुतहू के बेटी नियन मान ना करखन। बहुत गुरु भाई बहना बहुत उदवास करखन, बहुत उदवास करखन। तब का हो गलखन कि हुनकर बेटा जाय लगलखन परदेश कमाए लगी। तब कहलखन ना हुनकर औरत, ए जी तू ना जा जी, तोहर मम्मी केतना हमरा उदवास कर, बहुत काम करहियो, सारा काम लोडिंग घर के ले ले रहियो, आ तैयो तोहर मम्मी बहुत और उदवास हमरा करहखन। सुना ना, हमरा मम्मी वाला कहलाम ना, तब तू जइहा कमाए लगी परदेश। तब कहलखन हुनकर पति जी, सुना ना कैसे रहियो हम घर पर, हम एक आदमी से दो आदमी हो गलियो, दो गो से तीन गो हो जीबाई, त तोहरा त रहला से हमरा पेट भर जितो, हम जाइयो परदेश कमाए लगी। जे कहलखन का बात होलखन कि बड़ी बेचारी काम करखन, अब ई कहलखन रहिन खर पुतहू जे बहुत महादेव के भक्त हलखन, बहुत महादेव के भक्त, महादेव के दू वचन ना बोला हलखन त आगे कुछ आगे बात ना कोई खिस्सा कर हलखन, महादेव के दू खिस्सा के जो करिए दे हलखन। आ हुनकर बेटी हलखन का कुछ खाए बली खाली बढ़िया बढ़िया खाना पीला, अपना कोई काम रोजगार करे के ना हल जाना हलखन। तब वो का कैलखन कि सास तो हिनकर बड़ी और उदवास करे लगलखन, तब हुनकर बेटी ससुराल में हलखन आ हिनको पुतहू से हलखन, तब पुतोहिया के हिनकर गर्भवती रह गलखन आ हुनकर बेटियो गर्भवती रह गलखन। तो हुनकर पता लगली ना कि हमार बेटी गर्भवती है के, ता उ हाल दे के मंगवा लेलखन कि हमार बेटी के दे जा बढ़िया बढ़िया चीज खिलाम, बढ़िया से और आई रखाम, बेटी के फल फ्रूट खिलाम, सारा चीज खिलाम। आप पुतहू के कोई चीज ध्यान ना देखन कि हमार पुतहू भी गर्भवती है अब बेटी गर्भवती है। पुतहू मतलब बेटी से खा पी के बच्चे ना, जे पुतहू के कुछ ना देखन, जे रहे जे दुनिया भर के जे रहे जे बेटिए हमर खा के, पुतहू के ना देखन। आ तैयो बेचारी का पुतहू हुनकर करखान कि नंदिये में लगल रखन, सास के डर से जे कखन जे चीज खाए ना, गरम गरम भोजन बना देखान, हुनका चटर पटर मन करे हुनकर बेटी के जे खा खान, लेकिन हुनकर सास ना का खान कि हाँ कनिया तूहू तो है गर्भवतिये, तूहू जरी दू टुकड़ा खा ला, नहीं का खान, अपन बेटी के फल खिलाखन, जूस पिलाखन, डब पिलाखन, आ ई बेचारी के पेटो पर खियामत कर देखन, ना कि तूहू कन्या खा तोरो बच्चा स्वस्थ रहते ना, हमर खाली बेटी के स्वस्थ बच्चा रहते नहीं कारखान। उसी बेचारी का कारखान सास के डर के मारल, कोई कहे वाला ना सुने वाला, और महादेव प्यार कहते रखने, महादेव हमरा दया करिया, महादेव दया करिया, महादेव जे उ बोलते रखन। बेटी तो हुनकर खाली बैठ पड़ाल पड़ाल खा खान, और जौन चीज हुनका चटर पटर मन करे जे चटर पटर में पुतहू बना बना के देखन अपन ननद के खाना कि ला खा, सब कुछ देखन खाए लगी। सुबह शाम जखने जखने खाना खा खान, दोपहरिया में खा खान, तो गरम गरम भोजन उ खाते रखन, एगो तो देवे वाला भोजाई हुनकर हइये हलखन। आजारी सुन बेचारी के ना एक घुनी जी में ना लगा खन सास कि हाँ हमरो पुतोह के होवा त हमरो बढ़िया से राहत पुतोह ना, ना जे जे खाना पीना पहनना ओढ़ना जे हमार बेटी खाली खा के, अब बाड़ी उदवास करखन, सास उदवास करखन जे करवे करखन, जरूरे जरूरे मिल के नंदियो उदवास करखन। ई तो सास के धर्म नहीं ना हलाई कि बेटी के खाली दिए पुतहू के ना दिए, लेकिन बेचारी डर के मारल कुछ नहीं बोलखन कि हमार पति जी भी नहीं है खान, आ सासे पर भाई है ये हूँ तो जे करथन जे हमार ससु ये करथन, उदवास औसिंग करते रखन करते रखन। ता होते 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 का हो गल, 1 महीना 2 महीना 3 महीना बीते बीते 9वां महीना हो गया। हुनका 9वां महीना हो गेल ता उ बेचारी का कैलखन कि हुनकर ननद के होवे लगल दर्द, बच्चा होवे वाला दर्द होवे लगल। जे उ दर्द होवे लगल जे उ डगरीन के बोला के लेलखन, डगरीन के बोला के लेलखन त डगरीन तेल उल लगेलखन, जरी कमर पीठ ससरलखन तो होलन लड़की, बेटिया के होले लड़की। तब बेटिया को हो गल लड़की त डगरीन तो पोछ पास के बच्चा के साफ सफाइया करके अपन उ चल गेल। आ एने पुतोहियो कहलखन मम्मी जी बहुत हमरा पीड़ा हो रहा है मम्मी जी। तब कहलखन पुतहु के कनिया चल जा घरवा में पड़ रहिया पीड़ा रहलो हता। ई ना कहलखन डगरीन के कि हाँ डगरीन चला हमार पुतोहो के भी दर्द पीड़ा हो रहा, ना कहलखन। उ बेचारी का कैलखन कि घर में अपन बंद हो गलखन, कमाड़ी लगा के लोट रहल खाना दर्द के मरल। अब कोई तो आगे पाछे देखे वाला हुनका ना है त एकल ही ना लोटथिन। और हुनकर बेटी के दर्द होली त सास लगल खान, हुनकर माई लगल गल खान, आ हुनकर डगरीन बोला लेल खान, त दू आदमी तो हुनकर आगे पाछे दौड़े वाला हो गल खान। आ ई बेचारी रूम में बंद होके एकल्हे बेचारी का होखन की दर्द के मारल ऐसे ही राखन। बाप बेटी होल ता माई बेटी तो मुरझा गल खान। जे कहा खान बेटिया ए मम्मी हमरा तो बेटी हो गई, बेटा रहते हाल तो हमरा में आगे पाछे आदमी लटकल रहते हाल, बेटी हो गई तो बड़ी और तो बस करती ना, हमरा जी में लगती सास ननद गोतनी कोई नहीं लगती ना पति जी लगे था, बेटा रहत हल जे बढ़िया हले। अब तो हो गलो बेटी तो तू बेटिए से ना तरबा। का कहलखन कि जब उतरुआ हो गल बेटिया के ता देखे गलखन पुतोहिया के कि पुतोहिया कहला खल कि दर्द है तो अभी देख ले औरो कब उतरुआ हो गए। ओने गेलखन ना त पुतोहिया के हो गल बेटा, और बेचारी बेहोश हखन पड़ल। जे उ कहे खान बेटिया से ए बेटी सुनही ना हमरा तो होलो पोता, जे एक उपाय हम जाने हूँ बेटी, तू बेटा खोजा है ना त तो हम ला के हम अपन पुतोहिया वाला बुतरुआ तोरा दे दिया, तोर वाला ले जाके पढ़ दी, और होश में तो है नहीं हमारे पुतोहिया। ता कहल की बेटिया कि हाँ मम्मी बहुत बढ़िया उपाय तू कैला, जे लाबा पोतवा के ला के जनिया वाला बेटवा के ला के दे दिल की बेटिया के, बेटिया वाला बेटिया के ले जाके धर दिल की पुतोहिया। ता जब धार दिला खाता गेल ससुइया त गेल त बड़ी देर के बाद बेचारी के होश होल ता मारे चार ताना मारे लगल सास, आई बेटी बच्चा देला बेटी पैदा कैला, हम बेटी के हम देखेला नहीं चाही जे कहा खन। आ बेटी हुनकर बेटी के खाना पीना दे रहा खाना सौर वाला काम निमाहल कर रखन पुतहु। ताइयो कहा कैलखन कि बाड़ी और उदवास करखन, बाड़ी और उदवास करखन। उदवास करते करते रोज कहखन हमार घर से तू भाग जा, हम बेटी नाम चाहली हम पोता चाहली, भगा हमार घर से। बेचारी चार गो ताना सुन के रह जाखन। एक दिन का हुनकर सास कलखन डेना पकड़ के हुनकर हाथ ला गोदी में बच्चा के उठावा अपन बेटी के, बेटी हम देखेला ना चाही, हम चाहूँ कि हमरा पोता चाही। उ बेचारी का कैलखन की गोदी में अपन बेटी के ले ललखन गुरु भाई बहना, अच्छा ले गलखन कि चल हम अपन कन्हू चल जाम। रोते जा रहलखन रोते। आ जे डगरिनिया बेटिया के हुनकर सम्हरलखन हाल जे डगरिनिया रहबा में मिल गलखन। जे कहखन ए कन्या तू काहेला रोते जा रहा हा, त उ कहा खान हुनकर पुतोहिया का कहियो चाची हमरा दुख के बात कहल न जाको, कहल बगैर रहल न जाको। हम अलियो हा जहिना से हमार सास और उदवास करते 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 मतलब 9 महीना हम कैलियो हा, आबरी हमरा के होलो हा बच्चा, तब बच्चा होलो हा ता हमार घर से निकाल दिलखन हा, आ पति जी हमार परदेश कमाई चल गलखन हा, कहाँ नु कि ना जा तैयो चल गलखन। ता कहलखन कि कनिया कहला तोरा घर से निकाल दिलको, एहे ला निकाल दिलखन चाची कि हमरा हो गलखन बेटी आ हमार ननद के हो गलखन बेटा, ताकि हम बेटा खोजही तू बेटी खोजहा। ता उ डगरीन पूछाखन का बोला फिर से तू बोला चाची हमरा के होल हा बेटी आ हमार ननद के होल हा बेटा, जेला हमरा बेटिया होला जेला उदवास करल करहा। ता उ डगरीन कहा खान सही से रहा ढंग से रहा ना रोबा कनिया, हम तोहरा सास ननद के तोहरा के गोड़ पर गिरवा देबो। अरे तोहरा के तू बचवा तोरा होलल तो होश में हाला ना चाची हम होश में ना हानू, हमार ननद के ओने दर्द होवे लगा अता हमरो दर्द होवे लगा। बोलनू कि चाच मम्मी हमरा के दर्द होल करे हे, तब मम्मी कहलखन कि जा रूम में बंद हो जा। आ ता हम रूम में बंद हो गनु त कखने बच्चा हो गेल जे हमरा पता ना है। ता उ डगरिन का कहा खन, सुना कन्या नंदी के का होला त कि ननद के हमार लड़का होला, हमरा के लड़की होला, ननद के हमार लड़का होला। ता कहलखन कि सुना ई बचवा उल्टी पुल्टी कर देलको हा, तोहरा के होला लड़का और ओरा के होलो लड़की। हमी तो लड़किया के सारा चीज करके बुतरुआ के गोदिया में ले लेलखन, कहलखन कि ई बुतरुआ के तो हमरे सेवा कैले है, ई बुतरू के हम ही सेवा करके अलिए है सब संभार के। आ जखने ना तोहर सास कहलखुन कि हाँ डगरीन चल हमर पुतोहियो के दर्द पीरा के होल है ना कहलखुन, आ तोहरा के बच्चा के बदल देलखुन हा, आ तोहरा के दे देलखुन बेटी, बेटी वाला के बेटा, बेटा वाला के बेटी दे देलखुन, उल्टा कर देलखुन काम। जो सुन तू रहा। ई डगरीन का कहलखन कि चल परलखन हुनकर बेटी के ससुराल, बेटी के ससुराल चल परलखन। ता जाके कहलखन हुनकर सास से कि सुना ना तोहरा के होल हा जे जाना हूँ तकि हम ना जानही, तकि तोहरा के होलो हा पोती आ हुनकर तोहर समधिन के होलो हा पोता। ता बचवा के बदल देलको हा, आ बदल के अपन पुतहु के बेटी के कारण घर से निकाल देलको हा। जे ये बात तू न जाके समझा देबू आ गवाही देवे वाला हम डगरीन रहबो। कहलखन अच्छा। हुनकर समधिनी उठलखन आ बेटा के लेलखन आ कहलखन ना गेलखन, कहलखन कि हमरा के का हो गल दीदी। ता उनितरा के का कहा खन, सुना तोरा के दीदी पोता होलखुन हा, बड़ी खुशी के बात है को दीदी, बहुत खुशी के बात है को तोहरा के पोता होलखुन हा। ता कहा खन हुनकर समधिनी, आय हमरा पोता, हम खो जानू कि हमरा पोती होता, हमर घर के लक्ष्मीनिया होता, हम पोता वाला के हम ना रखही, जे पोता हम ना रखही हमरा पोती हम खोज कर रहनो, जे हम ना रखबो ना रखबो तोर बेटी के। तब उ कह झट सुनी का कह देलखन, ए दीदी सुना ना दीदी, तोहरा के होलो हा पोतिया हमरा के होलो हा पोतवा, जे उलट पुलट हो गया दीदी। ता कह कहलखन कि बेटी हलो त तू अपन अथी के पुतहु के निकाल देला, हमरा के हल हल पोता त रखले हला। त की गलत हो गेल दीदी, तोरा पोतिये खोजा हलू त पोतिये हलखन। ता कहलखन कि तोहरे के पोतिया हखन। ता कहलखन हमर की पोती हे? त कि हाँ हमरे पोती, हमरे पुतोहिया के पोती होल हे। त कि हाँ तोहरे के पोतिया होलो, हमरा के पोतवा होलो हा। ता कह कहलखन हुनकर समधिनी, तोहर बेटी के हम ना रखबो, तोहर बेटी के हम कैसे रखबो, तोहरा के होलो हाल पोती उल्टी पुल्टी कर देलू त तू अपन पुतहु के घर से निकाल देलहु, औसी के कारण तोहरा बेटी के हम ना रखबो, कैसे रखबो, तोहरा के हो गलो पोती, हमरा चाहिए पोता ना। तब का कहलखन कि ना दीदी गलत बात है। ता कहलखन बेटा के अपन लेलखन, कहलखन चल चल बेटा हम हिनकर बेटी के ना रखा। माय बेटा समधिनी के दोहारी पर से जाए लगलखन। ता कहलखन के कहलखन, ता ओहे डगरीन गवाही देलखन कि हिनका के होल हा बेटी, हिनका के होल हा बेटा, आ बेटी के अपन बेटी के उठा के बेटी के उठा के दे देलखन कि हमर बेटी के हो गेल बेटा, आई पुतोहिया के हो गेल बेटी। उल्टा काम कैला हा, इतना उदवास पुतहु के कर रहा है, पुतहु के बस से ना दे है, ला ता तोरे बेटिया के नहीं हम रखबो, ला छोड़ दियो तोर बेटी के। तब का कैलखन कि माई बेटी जाके पुतहु के गोड़ पर गिर गलखन, आ गिर के काखन ये कन्या हमरा के क्षमा कर दा, कन्या हमरा के क्षमा कर दा। आ ननद भी बोललखन, हे भाभी हमरा क्षमा कर दा, गलती के माफी कर दा, हमरा के सास पति जी गोतनी नैनी ननद सब हमार टोला पड़ोस सब मान इज्जत करे लगथन, क्षमा कर दा भाभी। ननद कहलखन कि ना ना मम्मी के अपन हम गलती के माफी हम कर देली जे कहलखन। तब जाके हुनका के रहलखन अपन ससुराल में ऊ रहलखन, वो अपन ससुराल में ऊ रहलखन। लेकिन महादेव के भक्त से देखू कितना बेचारी के महादेव के पूजा कैला से महादेव दया कर देलखिन, उनका लड़का हो गेलखिन आ तैयो बदल लेलखन, आ तैयो ऊ की केलखन कि उल्टी पुल्टी कर के अब पुतहु के अपन भगा देलखन। ई फर्ज नहीं न हलाय, कितना गलत हले। महादेव के कृपा, महादेव के दया, महादेव के दया से भक्ति कैलू बड़ी शक्ति मिल। शक्ति कितना है भक्ति करे में, वो तो महादेवे के कृपा से न बेचारी बसलखिन, तो डेना पकड़ के निकाल देलखिन है हुनकर सास।